బాబాలని దిగై దిగై బాబాలా ఊతిలో कान्छी बाबा भन्न कान्छी सानो मामुको मोबाइल मामुको मोबाइल मामुको मोबाइल हो कान्छी मामुको मोबाइल हो Hello. Risa copo co yuta kaluketa. फुटाल्यो छोराले लाइट फुटाल्यो कालु कालु बाबा बाबा आइसो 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 बाबा आइसो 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 बाबा आइसो आइसो मेरो सानोको बाबा कोही कोही मेरो सानोको बाबा कोही बाबा बाबा ऊ हेर कान्छी ऊ बाबा बाबा आइसो बाबा आइसो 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 बाबा आइसो आइसो मेरो कान्छीको बाबा आइसो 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 बाबा आइसो मेरो दानुको बाबा आउनु आउनु यहाँ खेल्नु मेरो कान्छीलाई अन्ति मेरो कान्छीलाई छोडेर त नि भन आउनु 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 भनेर बोलाइदियो बोलाइदियो भने त मामाले बेली बाबालाई बोलाउँ त आउनु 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 भनेर बोलाऊ बाबालाई बाबालाई बोलाउँछ अरे बाबालाई बोलाउँछ र आउनु आउनु बाबा आउनु भन खेल्न आउनु मदन खेल्न आउनु भन गयो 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 रु दल्यो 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 मैले स्यालेस खान्छु भन बाबालाई मैले यतो खान्छु बाबा भन तपाईँ खाइदिन्छु बुबु चुबु भन अबी बालिदिन्छु फेरि अबी बाबा आइसो आइसो मेरो सानोको बाबा आइसो बाबा आइसो बाबा खोइ बाबा बोलाइदेऊ बाबालाई बोलाऊ बाबा उता उता हेल त बाबालाई खोइ बाबा गुहे बाबा खोइ खोइ मेरो कान्छीको गुहे बाबा खोइ अय्या रिचार्ज ल्याएर आफै बस्छ आफै रिचार्ज आउनु बाबा आउनु बाबा आउनु मेरो तानुलाई खेलाउन आउनु मेरो तानुलाई बोक्न आउनु मामुले बोलाइदिए त बाबालाई फेरि मामुले बोलाइदिए त बाबालाई नुनु ग त आइया आइया
Aisyu. Tit. Eta ela, baba le ela kanti. Bala laga tu bana baba lai. Bala laga tu maile. Eta duta kindinu bana. Eta duta kindinu baba bana. Eta duta podai dinu. Mala eta namu duta podai dinu bana mani tu mamuli. Eta namu duta podai ditu baba bana. Melu tanu le, eta nakati le. Risayo kanchi kalu risayo kanchi baba esyo babu risayo babu risayo baba le baba esyo aja baba lita tanya mel kanti le lita tu kok tu deki nih tanya lita unta keli cek baba tu ti deki tu baba tu ti deki tu lita unta